कैसे करूं मैं वंदना, ना स्वर है ना आवाज। आज परीक्षा है मेरी, मेरी लाज रखो गणराज। आज परीक्षा है मेरी, मेरी लाज रखो गणराज। श्री गुरु चरण सरोज रज, निज मन मकुर सुधार। बरनउँ पवन सुत विमल जसु, जो दायक फल चार। बरनउँ रघुबर विमल जसु, जो दायक फल चार। अजि बुद्धिहीन तनु जानिके, सुमिरौं पवन कुमार। बल बुद्धि विद्या देहु मोहि, हरहु कलेस विकार। हरहु कलेस विकार। गौरी के ललना, तैं आजा मोर अंगना। गौरी के ललना, तैं आजा मोर अंगना। आबे जी गणराज मोर अंगना। गौरी के ललना, तैं आजा मोर अंगना। गौरी के ललना, तैं आजा मोर अंगना। आबे जी गणराज मोर अंगना, आबे जी गणराज मोर अंगना। गौरी के ललना, तैं आजा मोर अंगना। गौरी के ललना, तैं आजा मोर अंगना। आबे जी गणराज मोर अंगना, आबे जी गणराज मोर अंगना। रिद्धि सिद्धि के तैं स्वामी, मुसवा तोर सवारी। रिद्धि सिद्धि के तैं स्वामी, मुसवा तोर सवारी। छोटे छोटे लइका हवन, छोटे छोटे लइका हवन, करत हवन पूजा। आबे जी गणराज मोर अंगना, आबे जी गणराज मोर अंगना। गौरी के ललना, तैं आजा मोर अंगना। गौरी के ललना, तैं आजा मोर अंगना। आबे जी गणराज मोर अंगना, आबे जी गणराज मोर अंगना। जय हो। पान फूल नरिहर सुपारी, तोला चढ़ाए नर नारी। पान फूल नरिहर सुपारी, तोला चढ़ाए नर नारी। एक दंत दयावंत, एक दंत दयावंत, चार भुजाधारी। आबे जी गणराज मोर अंगना, आबे जी गणराज मोर अंगना। गौरी के ललना, तैं आजा मोर अंगना। गौरी के ललना, तैं आजा मोर अंगना। आबे जी गणराज मोर अंगना, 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 आबे जी गणराज मोर अंगना। अरे गौरी के ललना, तैं आजा मोर अंगना। आबे जी गणराज मोर अंगना। लखन सिया रामचंद्र शंकर हरि ओम। हरि ओम। श्री राम। हरि ओम। श्री सीता राम कुन्दैन्दु समदे उमा रमण करुणायना जाहि दीन परने। करहु कृपा मरदन नयना। सूर कवन रावण सरीस, सो कर काटि जेहि सीस। हुने अनल अति हर्ष बहु, बारसाखी गौरी। प्रेम से बोल राजा रामचंद्र की जय, उमापति महादेव की जय, पवन सुत हनुमान की जय, श्रीमद् गोस्वामी तुलसीदास की जय। ग्राम कोकड़ी के समस्त देवी देवता, माटी महतारी, शीतला माता की जय। प्रेम से बोल जगन्नाथ भगवान की जय। उपस्थित मानस के मनमुख सज्जनों, श्रद्धा और भक्ति शांति स्वरूपनी समस्त मातागण, भक्त विभीषण भैया भरत स्वरूप समस्त बंधु बांधव, भागीरथी जैसन अविरल मानस के गंगा ला प्रवाहित करइया आयोजक समितिगण, प्रातः स्मरणीय पूज्यपाद मानस श्रीमणि उद्घोषिका दीदी, ए गांव के बुजुर्ग सियान मन, ज्ञानी सुजान पंडित विद्वान मन, आप जम्मो के परम पवित्र पावन चरण में मंचस्थ मानस परिवार ग्राम खलना, जिला नुआपाड़ा, उड़ीसा के सबो लइका मन के डहार ले सादर प्रणाम प्रसिद्धि ले स्वीकार करो। और पार ब्रह्म परमात्मा जगत नियंता भगवान राम के चरित्र ला अपन त्रुटिपूर्ण बोली के माध्यम ले आप सबके बीच परोसे के प्रयास करत हन। एमा कोनो किसम के त्रुटि हो जही वाक्य शैया म, संगीत शैली म, एला क्षमा से के प्रयास करिहव। काबर त्रुटि होना स्वाभाविक बात हे। एक तो हमन उड़ीसा के हरन, उड़िया हमर भाषा हरे। हिंदी म बने रामायण ल छत्तीसगढ़ी बोली म केहे बर जात हंव। बाबा गोस्वामी तुलसीदास जी महाराज किहिन, कवि न होऊं नहीं चतुर कहाऊं, मति अनुरूप राम गुण गाऊं। इही पंक्ति ला हमर उड़ीसा के उड़िया कवि सारला दास जी महाराज उड़िया भाषा म रामायण लिखिस, तब किहिस का, ମନ ମଧ୍ୟେ ଯାହା ଥିଲା ଦେଇଛି ଲେଖି, ଦୋଷ ନ ଧରିବ ଜ୍ଞାନୀ ଜନ ମୋ ଅକ୍ଷର ଦେଖି। कइसे समझ में आय ताई? ସାତ ଖଣ୍ଡ ରାମାୟଣ ସରିଲା ସୀତା ମାଇ କେ ଅଣ୍ଡିରେ। समझ में नहीं आय उड़िया भाषा? एको कनी नहीं आय? छत्तीसगढ़ी बोलत समझ में आथे? तो कइसे जम्मो झन कोंदी हरो? हूँ कि हाँ तको नहीं कहा। काबर एक जगह अइसने धोखा खा के मैं, अइसने बेरा हरे, अइसने बड़े जान मंच बने रहे, मानस मंच में बइठे रहे, अउ अतेक ऊपर में नहीं बइठे रहे, ओ दे अतकेच ऊपर में रहे। एक झन दीदी ह लेट में आइस, आगू म आके बइठ गे, त पाछू डहर जगह नहीं बनिस, बपरी ले आगू जइसे जगह खाली, उसने जगह में देख के बइठ गे। हम उड़ीसा वाला, हमर रिदम, उड़िया रिदम में चलथे, झूमे, मुस्कुराए, ताली बजाए, जब गीत संगीत चले त, लेकिन जय कहन, तब जय नहीं कहे। मैं ही देख पा रहे हूँ ओला। दीदी ल कुछू नहीं बोले कि भगवान ला कहे कि भगवान, ए दीदी ला अतेक बढ़िया, अतेक सुंदर बनाए, पर नानचुन गलती कर डारे। त भगवान किहिस, बेटा, ले त बता रे, ए नोनी ला मैं बनाए तो का गलती करेंव? कइसे यकीन होत नहीं तुमन ला? भगवान मोर संग गोठियाइस तेला। अपन जान के बतात तुमन ला। मन में कबे त भगवान सुनथे, अउ माइक में कबे त इंसान सुनथे। त मन के बात ल भगवान जान डारिस। भगवान किहिस कि ले त बता बेटा, ए नोनी ल बनाए त का गलती करेंव? मैं केहेंव भगवान, ए दीदी ल बनाए, बढ़िया करे, बहुत बढ़िया, अच्छा सुंदर बनाए। त नानचुन गलती कर डारे, बपरी ल गूंगी बना दे, कोंदी बना दे। भगवान कथे, ते कइसे जाने? मैं केहेंव, जय नहीं कहे। भगवान कथे कि ए गूंगी नो होय, कोंदी नो होय, ए गोठियाथे, ए बोलथे। त जय काबर नहीं कहे भगवान? भगवान कुछु कतिस तेकर पहिली मिही कहि पारेंव, हो सकथे एकर पति के नाम जयपाल होही, जयराम होही, जयसिंह होही। हमर घर गोसइया के नाम ल बीच महफिल में कइसे धरबो, अइसे सकुचात होही। भगवान किहिस, अइसना नो हे, I can't do it, ऐसा हो ही नहीं सकता। अउ ज्यादा गहिरा शक होगे मोला। ये गोठियाथे, बोलथे, जय काबर नहीं कहे? मैं समझत रहेंव कि कोंदी हरे, लेकिन वो कोंदी नो हे। त भगवान ल केहेंव कि भगवान, कारण का हे? त भगवान कथे, जे जय नहीं कहत उही ल देखत रह, कतक बखत ले, ज्यादा बोले देखे नहीं लागे, थोके कुन देख। अब भगवान मोर डहर इशारा करिस। छत्तीसगढ़ी में एक कहावत हे, समझइया बा, कइसे? समझइया बा इशारा काफी, अउ गधा बा चारा काफी। पेट भर खाए बर मिल गे, तब का करना हे? त भगवान मोर डहर इशारा करिस, तुमन मोर डहर देखत रहव। वो जय काबर नहीं कहत रहिस? गोठियात जरूर हे, कोंदी नो होय, गूंगी नो होय, लेकिन जय काबर नहीं कहत रहिस? उसके होंठ में कुछ तो था, उसके होंठ में कुछ तो था, ना जाने क्यों शर्माती थी। एक बार हंसी तो पता चली, एक बार हंसी तो पता चली, वो पगली माखुर खाती थी, वो पगली माखुर खाती थी। बोले राजा रामचंद्र की जय। त मोर आदत बन गे हे, वइसने डाउट करथंव, तुमन में गोठियाहूं त मोर संग गोठियाहू। अब, अउ सच बात ये हे, माखुर ला जानथव? जानथव? खाथव? बढ़िया बात हे। जे नइ जाने, वही खाथे, अउ जे जानथे, ते नइ खाए। माखुर खाने वाला ये होंठ में दबाथे ओला, माखुर ला अइसे होंठ में दबाथे। अब प्रैक्टिकल करे बर कम से कम माखुर के जगह में चार दाना सौंफ ला अइसने दबा दो होंठ में, अउ जय अइसे कहो तो होंठ के सौंफ गए। ओही ल भगवान, वो दीदी ह बचात रहे, एक हईता झन हो जाएगी। आओ, सबके ध्यान अग्रसर चाहूँ रामचरित मानस के वो पावन प्रसंग पर, जेन मोर बंटवारा के पावन प्रसंग हे रामचरित मानस के छठवां सोपान लंका कांड, दोहा क्रमांक 28। अउ सबसे विशेष बात ये हे, हमर उद्घोषिका दीदी ह कहत तको रहिस हे, भैया, हो सकथे तो अपन हिसाब से दूसरा प्रसंग चयन कर सकथो। आयोजक समिति एला दे दे हे, महूँ अब्बड़ डराथों एला, ए लंका कांड ला अब्बड़ डरथों। काबर? लंका, अउ हमर उड़िया भाषा में लंका मतलब मिर्चा, समझ में आइस नहीं? लंका मतलब मिर्चा, अउ मिर्चा के स्वभाव से तो आप भली भांति परिचित हो। वइसने लंका के स्वभाव हरे। मान लो के लिए तुमन उड़ीसा कनो चल दहू, अउ भोजन के समय मिर्चा खाए के शौक लगही, तो धोखा मत कहू कि देन दीदी एक ठा मिर्चा, वो अइसे कहिके मुश्किल खड़ा हो जाही। काय? मिर्चा मतलब हमन काला कथन, ओ जेला तुमन कृपान कथो, दोनों डहर धार रथे अउ बीच में ओकर बेंट लगे रथे, ओला हमन मिर्चा कथन। अउ मान लो के लिए तुम मिर्चा मांग डरो, अउ आगू म कृपान कन माढ़े हे, टप ले लान के उही कर मढ़ा दिही, ले दीदी, कइसे करबे देख कइसे। ये अलकरहा हो जाही, समस्या खड़ा हो जाही। मिर्चा खाए के शौक लागही, तो लंका देन बहिनी अइसे कहो, ओ लंका हरे। त लंका अउ मिर्चा के स्वभाव हरे चुरपुराना। जानबूझ के खाबे त चुरपुराथे, धोखा म खाबे त चुरपुराथे, जवान खाही तब चुरपुराथे, अउ सियान खाही तभो चुरपुराथे। ये नहीं कहे चल गा मड़ियात बइठत हे लइका ह, धोखा म मोला धर डारिस, मुंह म भर पारिस, एला नहीं चुरपुरावं, अइसने नहीं कहे, ओकर स्वभाव ही हे चुरपुराना। त वइसना लंका के स्वभाव हरे। बाबा जी किहिन कि लंका निशाचर निकर निवासा, यहाँ कहाँ सज्जन कर बासा। उही लंका में ना दाई के सगा, ना ददा के सगा। रावण के लंका में हनुमान जी महाराज अब पहिली जाके आ गिन। बोले, किहिन भाई, लंका ला आगी लगई अइसे कहिके। हनुमान ह लंका ला आगी धरा दिस। भगवान राम ह किहिस, हो सकथे रावण मान जाए, सीता ल वापस कर दे। एक ठे बहू मना के देखो, एक ठे दूत एक झन भेज दे। काबर? ये सनातन धर्म के स्वभाव हे, भारतीय परंपरा हे, हमर भारत के वो स्वभाव हे। चाहे जतको गलती करे, लाख गलती कर डारे, यदि वो शरण में आ जात हे, मान जात हे, तो फालतू के खून खराब करना, ये हमर सनातन धर्म के स्वभाव नो हे, भारतीय स्वभाव नो हे। तो भगवान राम यही स्वभाव के नाते एक पाँव मना के देखो, एक पाँव समझा के देखो, मान लो के रावण मान जात हे, सीता ल वापस कर देही, तो का बेकार हमन झगड़ा गारी करबो, अइसे कहिके अंगद जी महाराज ला रावण के दरबार में भेजिन। अंगद जी महाराज जी, रावण किहिस, पहिली बखत के हनुमान आय रिहिस, त वहू ल केहे रिहिस, कहा लंकेश कवन ते कीसा, अउ काहे के बल बन घाले ही खीसा। हनुमान जी महाराज चिट करिस न पोट करिस, चुप कटलाय रिहिस। अंगद जी महाराज गिस त रावण किहिस, कहा लंकेश कवन ते बंदर। अतकी कहते त अंगद किहिस, राम दूत मैं दसकंदर, ते मोला बंदर कबे? अब मैं तोला महामहिम लंकाधिपति राजा रावण की जय हो अइसे बोलहूं? मैं राम के दूत हूं, 10 कंधर, 10 मुड़ के रावण। हाँ, रावण कथे पहली आरी ते नहीं करे। एकर बोलताल ह ठिकाना नहीं, बोले के एकर स्वभाव नहीं। सिंहासन में मैं बइठे हूँ, यहाँ के मैं राजा हूँ, अब मोर तीर में इसने गोठियाथे। पहली आरी ते कले ठीक रहिस, भले लंका ल जलइस जलइस, लेकिन ये पहली आरी ते ठीक हे। तो भगवान राम रावण के प्रैक्टिकल करे बर हनुमान जी महाराज एक संत के स्वभाव हे, संत के स्वभाव लेके रावण के दरबार में गे रिहिसे, रावण ला समझाए के प्रयास करिस, लेकिन रावण के भेजा में नहीं बइठिस। अब विचार करिस, क्या किया जाए। हमर भारत के स्वभाव हे, सनातन धर्म के स्वभाव हे, पहली प्यार से समझाओ, नहीं मानिस त तो हथियार तो दिखतेच हे। तो अंगद जी महाराज का सिपाही हे, रावण ला उही धोखा होत रहिसे कि यहू संत हे का अइसे, लेकिन अंगद जी महाराज सिपाही हे, अउ सिपाही के काम भिड़ जाना, बात के बलदा बात देना, लात के बलदा लात देना, भात के बलदा भात देना, ये सिपाही के काम हरे। हरदम बॉर्डर के सुरक्षा में तैनात रहना, ये सिपाही के धर्म हरे। वही धर्म लेके अंगद जी महाराज शांति दूत बन के रावण के दरबार में गिस। रावण से दू चार शब्द होइस, रावण ल मनाए के प्रयास करिस, रावण ल समझाए के प्रयास करिस, रावण के भेजा में नहीं बइठिस। सियान मन किहिन देखो, विनाश काले विपरीत बुद्धि, जेकर अंतिम समय आत रथे, तेकर बुद्धि ह भ्रष्ट हो जाथे, कहीं सूझे नहीं। सत्य कहे तो मारन धावा, आ झूठ कहे सो जग पतियावा। ए वाली बात हे। त रावण के भेजा में बइठे नहीं, रावण उल्टा पुल्टा गोठियाए। रावण एक किहिस, ते ओ मनुष्य के गुण लगाथस रे बेंदरा, तोर स्वभाव हरे, तोर जाति वइसने हवे, ओकर इशारा में, ओ मनुष्य के इशारा में नाचने वाला हरो, तुमन वइसने नाचाड़ी बेंदरा हरो। त ओकरे जइसने जइसने ओ लाठी ल, ओ सुटी ल दिखात जाथे, वइसने वइसने तेमन लीला करथव, नाचथव। सुन, जेकर करा ते गोठियात ते कइसन हरे। सूर कवन रावण सरिस, स्वकर काटि जेहि सीस। हुने अनल अति हरष बहु, बार साखी गौरी। आओ ये प्रसंग ला थोकिन झांक के देखबो, जेकर पहले एक छोटे से भजन सुन लेन। प्रेम से बोले भक्तवत्सल भगवान की जय। सियावर रामचंद्र शंकर हरि ओम। मेरी जिंदगी संवारी, खुद को गले लगा के बैठा दिया फलक पे मुझे खाक से उठा के। रामा तेरी यारी को रब से खुदा मांगा, याद करेगी दुनिया। तेरा मेरा अफसाना। तोला देख के मोर रामा, तोला देख के मोर रामा, मोर दिल मा कुछ कुछ होथे ना, मोर मन मा कुछ कुछ होथे ना। तोला देख के ये मोर रामा, तोला देख के ये मोर रामा, मोर दिल मा कुछ कुछ होथे ना, मोर मन मा कुछ कुछ होथे ना। तोला देख के ये मोर रामा, तोला देख के ये मोर रामा, मोर दिल मा कुछ कुछ होथे ना, मोर मन मा कुछ कुछ होथे ना। काहे लागथे रमा रमा, काहे लागथे रमा रमा। बिन पानी कस तड़पौं रामा, का मया के रोग लगाए। एको घड़ी तोला नइ देखौं रामा, जिवरा ला मोर जलाए। बिन पानी मछरी कस तड़पौं रामा, का मया के रोग लगाए। एको घड़ी तोला नइ सोचौं रामा, जिवरा ला मोर जलाए। जब ले जानेंव तोला भक्ति करथंव मया, भक्ति के रस ला पियाए। धरती म तैं आकाश मा सताए तोर सुरता। काहे लागथे रमा रमा, काहे लागथे रमा रमा। चल ना गा जाबो गा राम भजन मा, जुर मिल के दरस पाबो। प्रभु दुवारी लगे हे मेला, मन के मनौती ला पाबो। चल ना गा जाबो गा राम भजन मा, जुर मिल के दरस ला पाबो। प्रभु दुवारी लगे हे मेला, मन के मनौती ला पाबो। जब ले जानेंव तोला भक्ति करथंव मया, भक्ति के रस पियाए। धरती म तैं आकाश मा सताए तोर सुरता। काहे लागथे रमा रमा, काहे लागथे रमा रमा। तोला देख के मोर रामा, तोला देख के मोर रामा, मोर दिल मा कुछ कुछ होथे ना, मोर दिल मा कुछ कुछ होथे ना, मोर मन मा कुछ कुछ होथे ना, मोर दिल मा कुछ कुछ होथे ना, मोर मन मा कुछ कुछ होथे ना। बोलिए राजा रामचंद्र की जय। हरि ओम। मानस के संत वृंद संतों, लंकाधिपति राजा रावण ला अंगद जी महाराज शांति दूत बन के, भगवान के डहर ले एक दूत बन के रावण ला समझाए बर गिस। रामचरित मानस में बाबा गोस्वामी जी महाराज कहिन कि रावण ला 14 पात्र 17 बार ले समझाइन, लेकिन ओकर भेजा में नहीं बैठिस, ओकर दिमाग में नहीं बैठिस, काकरो केहे ल नहीं मानिस, काकरो केहे ल नहीं सुनिस। मैं तो अइसे लागथे, भले रावण ला 14 व्यक्ति ह 17 बार ले समझाइन, रावण नी मानिस, त ओकर ले हमन कम नी हन। हर साल, ए साल आठ ठन मंडली एक दिन में आए, दू दिन में 16 ठन मंडली आइस। 16 ठन मंडली के 16 झन टीकाकार मन बइठ के मंच में समझे हें। हर साल कनो दू दी झन हमन समझत जातेन, है नी? त बार बार ये आयोजन करे के आवश्यकता नहीं पड़तिस। त अइसे व्यक्ति यदि हम कहन कि रावण ह नहीं समझिस, अरे हमन तो खुद नहीं समझन त रावण काला समझही। तुलसीदास जी महाराज संदेश देथे संत के बानी ला, भक्त के बानी ला, राम कथा ला केवल सुने के नहीं होय, जीवन में उतारे के, परिचलन करे के। मुद्दा में एकर आन तो रावण ला 14 व्यक्ति 17 बार ले समझाइन तो रावण काबर नहीं समझिस? बाबा जी किहिन कि रावण ह मोह हे, मोह। अब मोह काय? रावण ह मोह हे, ओकर भाई कुंभकर्ण ह अहंकार हे, ओकर बेटा इंद्रजीत ला काम किहिस। अब मोह के काम हरे मारना। मोह के प्रत्यक्ष रूप है मारना, काम के प्रत्यक्ष रूप है बांधना, अउ अहंकार के प्रत्यक्ष रूप हवे खाना। खाए बर मिल गे त का करना है? यदि ये मोह ला हम एक सरल भाव से समझे के प्रयास करन, त मोह काला कहे जाथे? हाँ, ये तो गांव के नाम जल्दी भुला जाथे। कोन गांव? कोकड़ी। आय, दुर्ग जिला म आथे। होटल हे तोहर गांव में? नहीं हे? हावे? देखो, एक झन शराबी ह लोट पोट शराब पी के आइस। शराब जानथो? पीथो? नहीं पिया। पहली बता डारे हंव कि जे नशा नहीं जाने वही ह ओकर सेवन करथे। लोट पोट शराब पी के आइस, होटल में गिस, होटल वाला ल किहिस कि भैया जी, होटल वाला कथे, "क्या है?" "पानी चाहिए।" ओ दे गिलास में हे कथे। त वो शराबी का कथे, "ए, गिलास कहाँ पर है भैया?" होटल वाला किहिस, "वो तो टेबल में है।" त वो शराबी फिर बोलिस, "टेबल कहाँ पर है भैया?" ये कइसे करही रे? तुमन ल नी कहत हंव, वो होटल वाला ह कहे, ये कइसे करही? त वो होटल वाला किहिस, "होटल में है।" त वो शराबी फिर आगे बढ़िस, "होटल कहाँ पर है भैया?" "अरे कोकड़ी में है।" तब वो शराबी फिर बोलथे, "कोकड़ी कहाँ पर है भैया?" होटल वाला किहिस कि दुर्ग जिला में है। "चल कतका दूरिहा ल जाबे, देखथंव तोर तमाशा ल।" त वो शराबी किहिस, "बहुत इंटेलिजेंट हो भैया, आपके पास बहुत दिमाग है, आप बड़े भाई के समान हो, मैं आपका छोटे भाई हूँ, प्लीज ये बताइए, दुर्ग जिला कहाँ पर है भैया?" अइसे कथे। "छत्तीसगढ़ राज्य में है।" "क्या बात, छत्तीसगढ़ राज्य कहाँ पर है भैया?" "भारत देश में है।" होटल वाला किहिस, त वो शराबी फिर किहिस, "भारत देश कहाँ पर है भैया?" अइसे कथे। "अरे एशिया महादेश में है।" वो शराबी फिर बोलिस, "ये सिया महादेव गांव भरे भैया," अइसे कथे। होटल वाला चारों मुड़ा ल धंधा गे, "अब क्या किया जाए?" कि "धरती में है।" तो शराबी फिर बोलिस, "धरती कहाँ पर है भैया?" होटल वाला किस, "पानी में है।" शराबी फिर बोलिस, "पानी कहाँ पर है भैया?" किस, "उद गिलास में है।" सामने गिलास में पानी माढ़े हे, लेकिन वो 84 ले किंजर गे। एला कथे मोह। हम सबला पता है कि यहाँ ले जाए के बाद, यहाँ से हम जाबो, त अतेतकी कन लेके नहीं जान। पता हे नहीं दाई तोला कि ठेकली में भर के राखे ते लेके जाबे। हम सब ल पता है, मरे के बाद में जइसने हमन खाली हाथ आए हन, खाली हाथ जाबो, पर ओकर प्रति हमन मोह करथन। ओ मोह हा हमला ईश्वर से दुरिया देथे। ते एकरे सेती रावण के भेजा म नहीं बैठे, रावण के दिमाग में नहीं बैठिस, रावण समझ नहीं सकिस। रावण किहिस कि सट ए मूर्ख, जान उमापति जासु सुराई, पूजेउँ जेहि सिर सुमन चढ़ाई। अरे बेंदरा, ते रावण ला एरे गेरे नत्तू केरे समझे हस? मोर प्रभुताई ला भगवान शंकर जी जानथे, अपन सिर ला काट काट के मैं शंकर जी में चढ़ाए हूं। रावण किहिस, चलत दसानन डोलत अवनी, मैं रेंगथों तो धरती ह डोलथे। अंगद जी महाराज कि चुप, ते रेंगथस त धरती डोलथे। अउ जेकर मैं सेवक हों, ओकर भाई ह बोलथे, त धरती ह डोलथे कि। बोले लखन सकोप तब, दिग्गज डोलहि। लक्ष्मण ह बोलथे त धरती ह डोलथे। रावण कथे त ओकर बड़े भाई बोले नहीं लागत रहिस, नहीं लागे। राम ल ते ह बिल्कुल छोटे समझत हस, एक साधारण मनुष्य समझत हस। मूर्ख रावण, सहस बाहु भुज गहन अपारा, दहन अनल सम जासु कुठारा, जासु परसु सागर खर धारा, बूढ़ नृप अगणित बहुबारा, तासु गर्व जेहि देखत भागा। सहस्र बाहु, हमर तो दू ठन हाथ हे, रावण के 20 ठन हाथ हे, ओकर ले अउ बड़े रावण रहिस हे, 1000 हाथ वाला। ओला भगवान परशुराम ओकर फरसे म काट दिस। जब भगवान परशुराम अउ भगवान राम के मुलाकात जनकपुरी में जब होइस, जेकर दर्शन करते परशुराम के अहंकार ह टूट गे। जेन सहस्र बाहु ला मारने वाला, तोर जैसे जैसे कतको अभिमानी मन ला रण की आहुति में होम देने वाला, ऐसे परशुराम जो अहंकारी, जब परशुराम तलवार लेके चले तो देवलोक के दरवाजा बंद हो जाए। ये पृथ्वी लोक के बात ला कोन कहे? तेन ह देखिस त ओकर अहंकार ह टूट गे। राम मनुज कस रे सटबंगा, ओ राम ल मनुष्य समझथस। धन्य काम नदी पुनि गंगा, कामधेनु गैया ह कहीं तोर गरवा हरे, गंगा ह कहीं ते डुबकइया लगा ते नंदिया हरे। पशु सुर धेनु कल्प तरु रूखा, मूरख रावण, सुर धेनु, कामधेनु, वो पशु हरे। कल्प वृक्ष दे देवलोक में हवे, जेकर छइहां में मन में चिंतन करबे, भगवान के तपस्या करबे, जीवन के अंतिम छोर में भगवान प्राप्त होही। लेकिन वो कल्प वृक्ष अइसन कल्प वृक्ष हे, जेकर छइहां में खड़े होके जेन मांगबे तेन मिल जाथे। वो कोई साधारण रूख हरे? अन्न दान अरु रस पिउसा। अन्न दान ह कहीं छोटे मोटे दान हे, अमृत ह तोर बर रस असन लगथे। जेन हनुमान तोर पूरे परिवार के रहते रहते तोर आंखों के सामने में जेकर तोला घमंड हे, 1 लाख बेटा, 1.25 लाख नाती, आ हमर ओड़िया मोला किहिस, 18 ଗଣ୍ଡ କୁମର 13 ଶତ ନାତି, ଆ ନାମ ଶୁଣିଲେ ଡରନ୍ତି ବସୁମତୀ। मोर करा अतेक परिवार हे, तो परिवार के घमंड हे, धन के घमंड हे, बल के घमंड हे, ऐश्वर्य के घमंड हे, ओ तोर घमंड कहीं काम नइ दे। ओ सारी घमंड के सामने में एके झन वानर आइस, राम दल के। राम नइ आए हे, न राम के सेवक नइ आए हे, बल्कि राम के सेवक के एक छोटे नौकर हर आए हे। अउ तोर रहते रहते तोर लंका ला आगी लगा के चल दिस, ओ कहीं बेंदरा ए? लाज लागथे तोला? बड़े बड़े गोठ गोठियाथस। रावण के बीसों ठक आँखी झम ले मुंधाय, बग ले बरे। नानचुक दिखथे रे बेंदरा, बड़े बड़े गोठियाथे। कभू कभू रावण सोचे, काबर रावण चतुर्वेद के ज्ञाता हे, ओकर पास में ज्ञान हे, बुद्धि हे, विवेक हे। कोई एरे गेरे नत्थू खेरे नो हे रावण ह। हमन रामायण लिए दे अइसे देखत हन, पत्तल लहुटा लहुटा के, तब जाके ओला हमन बोलत हन। लेकिन रावण ह 18 खंड, छह शास्त्र, महाभारत, नौ व्याकरण, चार वेद, एला बिना देख के कहे कथे, "भाई, हमर तो ओकर संग भेंट नइ होय रहिस हे, सुने हन।" अउ आँखी देखे अउ कान के सुने अबड़ फरक हे दीदी। भले एकर दूरी ह 4 अंगुर के, अइसे नाप नइ दे हे। आँखी अउ कान के दूरी ह 4 अंगुर के हे, लेकिन आँखी में देखबे ते अउ कान में सुनबे ते अबड़ फरक हे। सुने सुनाए बात ला। त रावण करा भगवान राम के गुणगान ला गइस। अंगद जी महाराज ओला समझाए के प्रयास करिस। एक शायर बहुत बढ़िया बात बोलिस, ज्ञानी को ज्ञान से मारे, सारी अंग में भीग जाए, अउ मूरख ला टेम्पा में मारे, त मुड़ कान फूट जाए। अउ कइसे करबे? रावण ला समझाए के प्रयास करे, तो रावण किहिस का सूर कवन रावण सरिस, सौ कर काटी जेहि सीस। ते देखे हस, रावण कइसन वीर हे जानथस? अपन स्वयं के हाथ में कइयो बार अब खुद के सिर ला काट दिस। रावण कहे, मैं स्वयं अपन हाथ से अपन सिर ला काट काट के, काट काट के शंकर भगवान में चढ़ाए हंव। अइसने कहीं ते वीर देखे हस? अरे सइहत नइ देखे, सपना में कभू देखे हस? सपना में नइ देखे तो कान में कभू सुने हस? अउ कान में सोइहत ल नइ सुने हस तो सपना में कहीं सुने हस? अंगद कथे मूरख, इंद्रजाली कहूँ कहे न बीरा। इंद्रजाली जइसे बाजीगर आथे ना, जादू वाला खेल देखाय आथे नहीं दा, जादू वाला, वो जादू वाला ह ओकर शरीर भर ला काट देथे, शरीर भर ला काट दे। एक झन लइका ला अइसे काल तो कहीं में तोप ढांक देथे, अउ ढांके के बाद में चाकू मार देथे, ओला गायब कर देथे, उड़ा देथे। हम सब मिलके ताली बजात हन, नहीं? ओला कहीं वीर कहीं मूरख। रावण कथे, भगवान शंकर जे डोंगरी में बइठे, वो डोंगरी ला कमल फूल के साथ, कमल फूल के सही अइसने हाथ में उठावंव, अइसे अइसे गेंद कस उछाल मारेंव, खिला देहूं अइसे किहिस। ये वजन उठे जाओ किहिस, मूरख। सुन, जरहि पतंग मोह वश भार वहै खर वृंद। उसने गधा बहुत एकन वजन ल बोहथे, बड़े बड़े पथरा ल गधा बोह के ए गली ओ खोल ले किंजरत रथे, ओला कोनो बलवान कहे? डोंगरी ल उठा दे ले बलवान हो जाबे, वो गधा के काम हे इसी। आ रावण जम्मो डहर धंधा जाए। हूने अनल अति हरष बहु, बार साखी गौरीस। काट काट के मैं अग्नि में अपन शीर्ष ल जलाऊं। त उहां देखव, रावण स्वयं कबूलिस। रावण कथे कि उहां मैं देख, जरत बिलोकहिं जबहि कपाला, बिधि के लेख अंक निज भाला, नर के कर आपन बध बाँची, हँसेहु जानि बिधि गिर असाची। रावण किहिस कि आगी म जलत रहय त मस्तक के रेखा ल मैं पढ़ेंव, त विधाता ह उहां लिखे रहय कि नर के हाथ में तोर मृत्यु होही रावण, अइसे कथे, त मोला हंसी आय। रावण कथे कि मोला हंसी आय। काबर हंसों जानथस? ओ डोकरा के दिमाग खराब हो गइस। जेन रावण ह रेंगथे, धरती ह डोलथे, अउ मुड़ी ल टांगथे, त देवलोक के कपाट ह खड़ाप ले देवा जथे। ना देवलोक के मन सकिन, ना गंधर्व लोक के सकिन, ना किन्नर लोक के सकिन, ना नाग लोक के सकिन, ना दानव लोक के सकिन, ना मानव लोक के सकिन। अउ तुच्छ मानव के बात करथस। नर कपि भालू आहार हमारा, जेला हमन खाथन, ते एकरे हाथ में मोर मृत्यु लिखे हे। त वो डोकरा के दिमाग खराब हो गे हे। काबर बुढ़ापा आ गे हे, दिमाग फ्यूज हो गिस होही, तेकर सेती इसने लिख पार के मोला हंसी आथे। यदि तोला यकीन नहीं हे, अरे बानर, जा भगवान शंकर जी ला पूछ लेबे, वो साखी हे। मैं के बार ले अपन ढेंटू ला, मुड़ी ला काट काट के, काट काट के ओकर पावन चरण में अर्पण करे हों। ओकर सामने में यज्ञ हवन करे हों, जेमे अपन सिर के आहुति दे हों। अइसे रावण ह अपन बड़ई ल करे। अंगद जी महाराज किहिस, बहुत बढ़िया करे हस, लेकिन ये सब व्यर्थ हे, ये इंद्रजालिक काम हे, एला कोनो बलवान नइ कहय, कोनो वीर नइ कहय। जिहाँ बुद्धि होथे, विवेक होथे, समझदार होथे, वो ईश्वर के शरण में जाथे, ईश्वर के कहना ल मानथे, वेद के बताए रास्ता में चलथे, वो सबसे बलवान हे, सबसे बुद्धिमान हे किहिस। आओ एक छोटे से भजन सुनन। अउ पीलावती तको हमन ला इशारा करथे। अभी जोन कहत रहेन ते कथा त्रेता युग के, आ ये युग ला गोस्वामी जी महाराज कलयुग किहिस। यह कलिकाल, अउ कलि युग के स्वभाव कइसन हे? सास बहू बर जलत हे, बहू सास बर जलत हे, देवरानी जेठानी बर जलत हे, जेठानी देवरानी बर जलत हे, अरोसिन परोसिन बर जलत हे, परोसिन अरोसिन बर जलत हे। अउ कोकड़ी के मानस मंच में ए पीलावती हमर उड़ीसा वाला मन बर जलत हे। बोल राजा रामचंद्र की जय। मतलब के इस दुनिया में, अरे कौन किसी का होता है, धोखा वही देता है जिस पर भरोसा होता है। धोखा वही देता है जिस पर भरोसा होता है। भक्ति म बन जा दीवाना, राम ल मन म बसाना गवैया। अरे ताली बजा के बोल गा जय सिया राम। भक्ति म बन जा दीवाना। भक्ति म बन जा दीवाना, राम ला मन म बसाना। भक्ति म बन जा दीवाना, राम ला मन म बसाना गा भैया। जय जय श्री राम। आवाज घलो नइ आत हो। जय जय श्री राम। तुंहर गांव में नदिया तरिया त हमर गांव में कुआं हे। तुंहर गांव में नदिया तरिया त हमर गांव में कुआं हे। अउ जे जय श्री राम नइ कहत हे ना, ओकर मुड़ी में खसखस ले जुआं हे। अरे भक्ति म बन जा दीवाना, ए हे हे हे, भक्ति म बन जा दीवाना, राम ला मन म बसाना। भक्ति म बन जा दीवाना, राम ला मन म बसाना गा भैया। बोल राधे राधे। राधे राधे नइ कहू, श्याम से मिला दे कहू। राधे राधे। एक बार और जोर से, राधे राधे। अउ जे अभी ना राधे राधे नइ कहत हे, ओमन ध्यान से सुन ले। खेत खार में कहीं नइ बोआय रहय, तौला कथे परिया। सुनत रहा वो, खेत खार में कहीं नइ बोआय रहय, तौला कथे परिया। अउ जे राधा रानी के नाम में जय नइ बोलाथे ना, ओकर मोसी मोसा बिरबिट ले करिया। अरे भक्ति म बन जा दीवाना, हे, हे, भक्ति म बन जा दीवाना, राम ला मन म बसाना। भक्ति म बन जा दीवाना, राम ला मन म बसाना गा भैया। ताली बजा के बोल गा जय सिया राम। जिंदगी सवर जही, बोल गा जय सिया राम। जय हो। आजा सुने बर रामायण, हे, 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 आजा सुने बर रामायण, राम कथा ला सुने बर, आजा सुने बर रामायण, जिनगी ला तारे बर गा भैया। कोनो कथे महल बनाहूं मैं, कोनो कथे महल बनाहूं मैं, अउ एक राम कोकड़ी के संस्था बन जाहूं मैं। लेकिन कोई नइ जाने ये जिंदगी के औकात का हे। चार दिन के चांदनी भैया, फिर अंधियारी रात हे। अरे आजा सुने बर रामायण, हे, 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 आजा सुने बर रामायण, राम कथा ला सुने बर, आजा सुने बर रामायण, जिनगी ला तारे बर गा भैया। प्रेम से कहेंगे राधे राधे। अरे ताली बजा के बोल गा जय सिया राम। जिनगी सवर जही, बोल गा जय सिया राम। जय हो। सबो के आदर करैया, हे, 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 सबो के आदर करैया, राम ला दोष देवैया, सबो के आदर करैया, राम ला दोष देवैया गा भैया। ताली बजा के बोल गा जय सिया राम, जिनगी सवर जही, बोल गा जय सिया राम। ताली बजा के बोल गा जय सिया राम, जिनगी सवर जही, बोल गा जय सिया राम। ताली बजा के बोल गा जय सिया राम, जिनगी सवर जही, बोल गा जय सिया राम। भैया से निवेदन है, थोड़ा से मुखड़ा उड़िया भजन एकाध आप मन के भाषा में सुनना चाहत हन भैया, ठीक है? मितवा रे, मितवा रे, मितवा रे। मोह मोह करे तोरे कुटुम कबीरा, भये हे संगी दुख अउ पीरा। मोह मोह करे तोरे कुटुम कबीरा, भये हे संगी दुख अउ पीरा। का मोहनी का मनकवा ए, काड़ी कचरा, काड़ी कचरा बनाई डारे वो तोर प्यारा जिंदगी। काड़ी कचरा बनाई डारे वो तोर प्यारा जिंदगी। मोह मोह करे तोरे कुटुम कबीरा, भये हे संगी दुख अउ पीरा। मोह मोह करे तोरे कुटुम कबीरा, भये हे संगी दुख अउ पीरा। का मोहनी का मनकवा ए, काड़ी कचरा, काड़ी कचरा बनाई डारे वो तोर प्यारा जिंदगी। काड़ी कचरा बनाई डारे वो तोर प्यारा जिंदगी। हाय राम। दुनिया मया के संगी मया मा भुलाए, कभू नहीं गाए तैं हा मन में लगा के। ओ दुनिया मया के संगी मया मा भुलाए, कभू नहीं गाए तैं हा मन मा लगा के। मोह मोह करे तोरे कुटुम कबीरा, भये हे संगी दुख अउ पीरा। मोह मोह करे तोरे कुटुम कबीरा, भये हे संगी दुख अउ पीरा। का पानी का पान खवाए, काड़ी कचरा, काड़ी कचरा बनाई डारे वो तोरे प्यारा जिंदगी। काड़ी कचरा बनाई डारे वो तोरे प्यारा जिंदगी। हाय राम। ओ माँ के कोख म रहिके मया म भुलाए, करे रेहे वादा संगी संग म भुलाए। ओ माँ के गरभ म रहिके वादा निभाए, करे रेहे वादा संगी वादा भुलाए। मोह मोह करे तोरे कुटुम कबीरा, भये हे संगी दुख अउ पीरा। मोह मोह करे तोरे कुटुम कबीरा, भये हे संगी दुख अउ पीरा। का मोहनी का पान खवाए, काड़ी कचरा, काड़ी कचरा बनाई डारे वो तोरे प्यारा जिंदगी। कीरा भौंरा बनाई डारे वो तोरे प्यारा जिंदगी। काड़ी कचरा बनाई डारे वो तोरे प्यारा जिंदगी। कीरा भौंरा बनाई डारे वो तोरे प्यारा जिंदगी। कीरा भौंरा बनाई ए कीरा भौंरा बनाई डारे वो, तोर प्यारा जिंदगी।